असांजे विच में जामी चांडियो साहब तव्हां सभई सुञाणो था ऐं जामी चांडियो साहब जेके ॻाल्हियूं असां कयूं था उन ई इलाइक़े सां वास्तो रखे थो जितां हैदर बस जतोई जेको आहे जिदोजहद करे ऐं सरदारनि खे ऐं जागीरदारनि खे चैलेंज करे कंबर खां उथियो ऐं उन ई इलाइक़े में जिते पहिरियों भेरो सरदारनि खे चैलेंज कयो कॉमरेड हैदर बस जतोई कंबर। और जामी साहब जो हूँ सिंधी अदब तनक़ीद समाजात लतीफ़ियात सिंध जी क़ौमी जमहूरी तबक़ाती जिदोजहद ते संदसि मौज़ू हूंदा रहिया आहिनि। उन तमामु घणो कुझु सिंधी अदब खे बि ॾिनो आहे। मां चाहींदुसि त हिन किताब ते गुफ़्तगू थींदी, किताब जे मौज़ूअनि ते गुफ़्तगू थींदी ऐं उन्हनि ते उन सां लाॻापियल अॼु जे हवाले सां बि रिलेवेंस सां थिए त बहितर आहे। पर किताब ज़रूरी आहे त किताब बसि कंबर जो आहे। हैदर बस जतोई कंबर ते हिकिड़ो नज़्म लिखियो हो, शाहो गदा करे तो तुंहिंजो सलाम कंबर, शाहो गदा करे तो तुंहिंजो सलाम कंबर, रहमत वसे थी तोते हर सुबुह शाम कंबर, मिठड़ियूं पबण जूं ॾोरियूं बेशुमार आहिनि, खाइनि वॾा नंढा था सभु आम जाम कंबर। सो कंबर ते उनजो नज़्म आहे हैदर बस जतोई जो। महिरबानी, वॾी महिरबानी जी साईं। कंबर जी तव्हां ॻाल्हि कई, तव्हांखे मां ॿुधायां त जतोई हैदर बख़्श साहब जो असांजे घर सां या असांजे घर जो उन सां तालुक़ु माना इन मां अंदाज़ो लॻायो त असांजे घर में हिकिड़ो कमिरो हो। असांजे जंहिं साल मुंहिंजो जनमु थियो उहो साल वफ़ात जो साल आहे जतोई साहब जो 69। असां जॾहिं अखि खोली जाए घर में, उन घर में हिकिड़ो कमिरो मुख़्तस हूंदो हो जतोई साहब जे नाले सां, त हे जतोई साहब जो कमिरो आहे। उनमें हिकिड़ी खट हूंदी हुई जेका बाबा उन खट जो बि एतिराम कंदो हो त हिन खट ते जतोई हैदर बख़्श सुम्हंदो हो। ऐं असांजे घर में पाण ख़बर न आहे उहो कहिड़ी कैफ़ियत में हो न, काठ जी जेकी इहा पटियूं हूंदियूं उन ज़माने में हिंदुनि जा वॾा घर आहे, त मूंखे यादि आहे त फ़ारसी में ऐं सिंधी में जतोई साहब जे हथ न करण सां किल्क सां लिखियल उहे शेर असां ॾिठा पंहिंजे घर में, जेके जतोई साहब जे हथ सां लिखियल हुआ। त असांजो ऐं जतोई साहब जो असांजे ख़ानदान ते हिकिड़ो ॿियो अहसान बि आहे, उहो इहो त बाबा जी बुनियादी तालीम मज़हबी पस मंज़र में हुई। मौलवी आलिम फाज़िल उन माण्हूअ खे जतोई साहब जी सोबत ऐं जतोई साहब जी बतौर उस्ताद जे ऐं वॾे जे बाबा हिकिड़े मज़हबी पस मंज़र रखण वारे माण्हू, उहो मार्क्सिस्ट थियो, उहो एथीस्ट थियो, उहो सॼी ज़िंदगी पंहिंजे उन्हनि आदर्शनि ते ऐं फ़िक्रनि ते रहियो। त उनजो बुनियादी उस्ताद जतोई हैदर बख़्श साहब ई हुयो। असांजे त सम्झो त घर सां इहो तालुक़ु आहे हुनजो। ऐं कंबर सां मुंहिंजो तालुक़ु आहे। उहे घणी यादगिरियूं हुयूं, उहे कॾहिं ॿियो वारे। मां मुबारकबाद थो ॾियां पंहिंजे दोस्त डॉक्टर ज़फ़र जुणिजे खे, जंहिं ही वॾी संजीदगी ऐं तहक़ीक़ी महिनत सां इहे किताब तरतीब ॾिनो आहे। ऐं एतिरी ई मुबारकबाद जे लाइक़ु असांजो बेहद महिरबानी दोस्त डॉक्टर जाफ़र अहमद साहब बि आहे। हिन ज़माने में अहिड़ा किताब अहिड़े मयार सां छपाइण वारा इदारा मौजूदु ई न आहिनि हिन वक़्तु पाकिस्तान में। सो साईं जाफ़र साहब पंहिंजे इदारे तरफ़ां हिन किताब खे जीअं शाया कयो आहे ऐं जंहिं ज़ाहिरा त उहो पाण आदर्शी माण्हू आहे ऐं जीअं उनजो हुन मुहाब लिखियो आहे ऐं सॼे मरहले में जीअं ज़फ़र जी रहनुमाई बि कई आहे, त ज़ाहिरा त इहो तव्हां ॿिन्ही खे मुबारकबाद हुजे। ऐं किताब जीअं अदी आलिया चयो, उनजे उबतन मां मुकमल अखर अखर किताब पढ़ी पोइ आयो आहियां। छो जॾहिं इहो किताबु शाया थियो त डॉक्टर जाफ़र साहब मूंखे 27 अप्रैल ते ई मोकिले ॾिनो किताब ई। इन करे जीअं ई किताबु छपियो त उन माण्हुनि पहिरियनि माण्हुनि में शामिलु हुजे किताबु मिलियो। ऐं हिन किताब जो हिकिड़ो चङो हिसो अॻु में पढ़ियलु हो, छाकाणि त हिकिड़ो किताबु डॉक्टर हातिम जतोई साहब 1996 में शाया कयो। जोए साहब जी सरपरस्तीअ में एजाज़ साहब शाहिद आहे। एजाज़ साहब मां बि उन सॼे प्रोसेस में गॾु हुआसीं डॉक्टर हातिम जतोई सां, जोए साहब सां। उहो ॾाढो शानदारु किताबु शाया थियो ऐं उनजो निहायत आलमाना मुहाग जोए साहब लिखियो। ऐं मुंहिंजी किताबु छपिजी वियो, मूंखे ख़बर न हुई, त जीअं पहिरीं ख़बर हुजे हा त मां सलाह ॾियां त उहो बि ज़मीमनि में जोए साहब जो मुहाग बि उन में शामिलु करे छॾिजे हा। छाकाणि त उन में जोए साहब पैम्फलेट जी सियासी अहमियत ऐं जतोई साहब जी लिखियलु उन ते वॾो तफ़सील सां लिखियो आहे। ऐं उहे सभई जेके पैम्फलेट हुआ उहे दरअसल 1 यूनिट सां लाॻापियल मौज़ूअनि ते हुआ जेके हिन में शामिलु आहिनि। ॿियो वरी जतोई साहब हातिम साहब ई छपियो किताबु नंढो, जंहिंमें घणे भाङे हारियुनि जे हक़नि सां, पर ही ज़ाहिर आहे त
हिन में उहे बि शामिलु आहिनि, पर हिन में तमामु घणा दस्तावेज़ ऐं पब्लिश अॼु असां अॻे न पढ़िया आहिनि। त इन करे तव्हांखे बेहद मुबारकूं ऐं शाबस हुजे जो तव्हां एॾी महिनत सां 29 पम्फलेट ऐं सभु तहरीरूं गॾु कयूं आहिनि। ऐं इहो कमु मौजूदु मवाद खे गॾु करणु खणी ठीकु आहे त सवलो आहे, पर हीउ जेको कमु गॾु करणु आहे इहो निहायत ॾुखियो आहे, छाकाणि त इहो मवाद किथे असां वटि सलामत महफ़ूज़ आहे कोन। मूंखे यादि आहे जॾहिं मूं सिंधी अदब जी तनक़ीद जी एंथोलॉजी पे तरतीब ॾिनी 3 जुल्दनि में, त मूंखे यादि आहे त उहो हिकिड़े इजाज़ साहिब खे यादि हूंदो त रुॻो हिकिड़े इब्न हयात पवर जे 34 सुफ़नि जे मज़मून लाइ मूंखे लॻभॻि 13-14 लाइब्रेरियुनि में सिंध जे शहर वञिणो पियो, ऐं तॾहिं बि न वञी सघियो, बाद में मिलियो। त हीअ जेके अणलभ दस्तावेज़ आहिनि इहे तमामु ॾुखिया थियनि था ऐं वॾी महिनत तलब कमु आहे। हिन किताब में जीअं दोस्तनि ॿुधायो, ज़फ़र पाण ॿुधायो, त हिन जी हिकु अहमियत ते मां 3 नुक़्ता ॻाल्हि करे पंहिंजी ॻाल्हि पूरी थो करणु चाहियां। 29 पैम्फलेट ऐं तहरीरूं गॾु करणु उन ते पोइ था चऊं, पर उन ते जेको जाफ़र साहब जेको मुख़्तसिरी सही पर निहायत आलमाना हिकिड़ो हिन वसी पैराए में हुनजो जेको लिखियो आहे मुहाग, ऐं उन सां गॾोगॾु ज़फ़र न रुॻो हुनजो मुहाग लिखियो आहे, पर जेको तमामु अहम हिन में ज़फ़र पंहिंजो ओरिजिनल कमु कयो आहे उहो इहो आहे त 46 सुफ़नि ते मुश्तमिल हिकिड़ो मुकमल तारुफ़ आहे हिन किताब जे अंदरि मौजूदु मवाद जो। त मुंहिंजे ख़्याल में इहो ॾाढो ओरिजिनल कमु आहे ऐं स्कॉलरली कमु आहे, महिनत तलब कमु आहे, जेको सुभाणे जेके महक़िक़ कमु कंदा उन्हनि जे लाइ हिकिड़ो तव्हां बुनियादु रखी छॾियो आहे, उन्हनि खे तमामु सवलाई थींदी। त इहो फ़क़ति कंपाइलेशन नाहे ज़ाहिर आहे, उनजे अंदरि एतिरो तफ़सील सां उनजो तारुफ़ रखणु। ॿी हिकिड़ी शइ जेका हिन तव्हां पंहिंजे मुहाग में बि लिखी आहे, हिन ॿुधायो आहे त हिन में ज़फ़र, ऐं इहा ॻाल्हि एकेडमिक ईमानदारी तक़ाज़ा बि हुई, ज़फ़र हिन में लिखियो आहे जेके इवन जेके चुकूं थियल आहिनि उन्हनि खे बि असां दुरुस्त न कयो आहे मवाद जे मतन में, उनखे दुरुस्त कयो आहे हाशिए, त जीअं घटि में घटि ऐं उनजा ख़ासि लफ़्ज़ आहिनि, ख़ासि की इस्तिलाह आहिनि। त हिन में ज़फ़र बिल्कुलु हिकिड़ी एकेडमिक ईमानदारीअ सां रुॻो महिनत कई आहे, पर उन्हनि सभिनी उनजे ओरिजिनल मवाद जी सिहत खे उन टच न कयो आहे। जिते जिते हाणे उहे तफ़सील पेश कबा त तफ़सील ॻाल्हि थींदी, त जिते जिते बि उन्हनि लफ़्ज़नि जी, उन्हनि इस्तिलाहनि जी या चुकुनि जी जेका वज़ाहत ज़रूरी आहे उहा हिन हाशियनि में ॾिनी आहे, त माना सुभाणे वारे महक़िक़ खे इन में इहा सॼी आसानी थींदी। हिन किताब जे अंदरि जीअं ज़फ़र पाण ॻाल्हि कई त हिन किताब जे बुनियादी तरह 3 मौज़ू आहिनि। हिन किताब में पम्फलेट जेके बि शामिल आहिनि उन्हनि जा थुल्हे लिखे 3 मौज़ू आहिनि, जेतोणीकि उनजे अंदरि ज़ेली मौज़ू तमामु घणा आहिनि। जेकॾहिं ज़ेली मौज़ू मूं काउंट कया, अॼु मां वेही ॻणियां त ज़ेली मौज़ू जेकॾहिं खणिबा त उहे ज़ेली मौज़ू बि 30 खां वधीक आहिनि, पर थुल्हे लिखे जी कैटेगरी जेके 3 आहिनि। हिन किताब में हिकिड़ा पैम्फलेट उहे आहिनि जेके हारनि जे हक़नि सां वाबस्ता, जेके जतोई साहब लिखिया। हाणे इहा जेका ॻाल्हि थी, ज़फ़र मिसाल कई त डायरेक्टली उन्हनि जा नारनि जी जेका हैयत आहे, जेको मफ़हूम आहे या उनजी फ़िक्री बीहत आहे, उहा इनक़िलाबी नथी लॻे। मां सम्झां थो त हिकिड़ी ॻाल्हि ॾिसो, सिंध में हारी कमेटी साईं जेम्स वारनि ठाही 1930 में, उहो हारी कमेटी जो इब्तिदाई ज़मानो हो। उहा हारी कमेटी चंद फ़र्दनि ते मुश्तमिल हुई, का अवामी सतह जी तहरीक न हुई, पर सिंध जा तमामु क़दावर नारा, मोतबर नारा उन में शामिल हुआ। ऐं सिंध जे हारी सुवाल ते गौर फ़िक्र करण जी रिवायत जी शुरूआति थी, ऐं सिंध जे हारी सुवाल ते के नुक़्ते नज़र के मुतालबा रखण जी शुरूआति थी वेंदे साईं जेम्स पंहिंजी किताब नई सिंध लाइ में तफ़सील सां तफ़सील ॾिना आहिनि त जेके 4 हुकूमतूं रथियूं ऐं नयूं ठहियूं, ऐं जंहिंजे बारे में इहो असांजो तफ़े जो ज़मानो हो, उन में जेके ॿिया बुनियादी तज़ाद हुआ उन में साईं लिखियो आहे त हिकिड़ो पैमानो हुकूमतुनि सां इख़्तिलाफ़नि जो ऐं उन्हनि जी हुकूमतुनि खे ड्राइण जो इहो बि हुयो त हारी सुवाल ते उहे हुकूमतूं वाज़े न पियूं बीहनि। त मुंहिंजे ख़्याल में हिकिड़े हर समाज जे अंदरि तहरीक उन जी तारीख़ थिए थी, इर्तिक़ा थिए थी। त हिकिड़ो नॉर्मेटिव फेज़ उहो हो जॾहिं हातिम अलवी साहब ऐं साईं जीएम सैद ऐं ॿियनि घणनि माण्हुनि गॾिजी, ॾीशमल पुरसराम ऐं ॿियनि घणनि माण्हुनि गॾिजी इन सॼी सोच जो बुनियादु रखियो, डिस्कोर्स जो बुनियादु रखियो, मुकालबे जो बुनियादु रखियो, ऐं हारी सुवाल खे हिन समाज में
अहमियत सां खणण खे ज़ोर ॾिनो, पर ज़ाहिर आहे त उहा अवामी तहरीक न हुई। उन हारी कमेटीअ खे अवामी सतह ते ऐं हारियुनि में खणी वञण वारो माण्हू जतोई साहब हो। ऐं जतोई साहब खे इहा ज़ाहिर आहे त हिकिड़े पासे हू मूं चयो भई जाफ़र साहब खे त कॾहिं बि वे कबि हर्फ़ जे तरफ़ां हिकिड़ी ज़रूरत थिए त सिंधी अदब जेको आहे, अदब जी ॻाल्हि थो कयां, सिंधी अदब में जेका तरक़ी पसंदि अदब जी रिवायत आहे, जेकॾहिं असां उन जा पहिरियां इब्तिदाई 4-5 बानी खणंदासूं त उन में बि हैदर बख़्श जतोई उन्हनि बानियुनि में सरे फ़हरिस्त आहे। ख़ालिस अदब जे ख़्याल खां इहे जेको पुरसराम साहब जंहिं 1934 में समाजवादियत जे नाले सां किताब शाया कयो, ईअं शेख अयाज़ जो गाए इनकलाब गाए इहो 46 जी इलेक्शन जे ज़माने में हर में लिखियो आहे शेख अयाज़, ऐं उन ज़माने में अयाज़ जी उमिरि 23 साल आहे कुल। त इहे सभु जा पासा आहिनि त जतोई हैदर बख़्श साहब जेके इहे पंफलेट लिखिया आहिनि हारी सुवाल ते, ज़ाहिर आहे त हू सियासी माण्हू बि हो, अदीब बि हो, शाइर बि हो, ऐं कानूनियल ज़माने में इंतिज़ामी तरह तजुर्बे खे ॾिसी आयो हो। हुनखे इहो नज़र थे आयो त जेसि ताईं हारियुनि जा हक़ कानूनी तरह महफ़ूज़ न थींदा, ऐं इहो असांखे अॼु नंढी ॻाल्हि थी लॻे, इहा उन ज़माने जी तमामु वॾी ॻाल्हि हुई त हारियुनि जे हक़नि खे लेजिटिमाइज़ कयो वञे, लेजिस्लेशन कई वञे, ऐं उन ज़माने जे हुकूमतुनि खे मजबूर कयो वञे त हारी सुवाल ते घुर्बल कानून साज़ी कई वञे, जंहिंजी वॾी हासिलात सेंटेनेंसी एक्ट आहे। त मुंहिंजे ख़्याल में इनक़िलाबियत रुगो इस्तिलाहनि जे ज़ाहिरी लुग़वी मफ़हूम में न हूंदी आहे। इनक़िलाबियत हिकिड़ो स्पिरिट आहे, हिकिड़ी रिवायत आहे, हिकिड़े दौर जी शुरूआत आहे, हिकिड़े सोच ऐं फ़िक्र जो हिकिड़ी लहर आहे जंहिंजे अंदरि के मसइला कानूनी तरह खणिबा, केतिरा मामला कानून खां मावरा खणिबा, ऐं इहे सभु। त मुंहिंजे ख़्याल में इहो जेको असांजो दौरु आहे जतोई साहब जो, जंहिंमें हुन हारी सुवाल खे न रुगो अॻे ॾाके ते खणी आयो, हुन उनखे अवाम सां जोड़ियो, हारियुनि सां जोड़ियो, हारियुनि खे मुनज़्ज़म कयो, हारियुनि खे मैदान ते लाथो, हारियुनि जे लाइ शाइरी कई, उन जे लाइ अख़बारूं कढियूं, उन लाइ गीत लिखिया, उन लाइ अदब तख़लीक़ कयो, उनखे शऊर ॾिनो, ऐं उन्हनि खे सियासी मैदान ते आणे बीहारियो त पंहिंजा कानूनी हक़ जी वठो। त उन मख़सूस दौर जे मख़सूस हालतुनि में उहा हारियुनि जे कानूनी हक़ जी स्ट्रगल बि इनक़िलाबी जदोजहद जो हिकिड़ो ॾाको आहे, उनजो हिकिड़ो दर्जो आहे, उनजो हिसो आहे। इनखे असांखे इनखे ईअं ॾिसणु खपे। हाणे जॾहिं सुभाणे जो वारो हिन किताब जी अहमियत कहिड़ी आहे जेको असांखे ज़फ़र साहब पूरो करे ॾिनो आहे। जॾहिं हाणे इन सुवाल ते को माण्हू तहक़ीक़ कंदो त उनखे एतिरी जापड़ न करणी पवंदी, जेका शइ मौजूदी न मिलंदी आहे कंहिं शइ में, हाणे उनखे किताब जी अहमियत आहे त उहे सॼो जेको माख़ुज़ आहिनि, जेके ओरिजिनल सोर्सिस आहिनि, उहे उनखे हिकु हंधि मिलंदा ऐं हिकिड़ी अकेडमिक अंदाज़ सां मिलंदा। त मुंहिंजे ख़्याल में इहा तमामु वॾो बासो। ॿियो हिन किताब जो जेको घणो अक्सरती मवादु आहे, जो हिन सॼे किताब जो घणो मवादु उहे पंफलेट आहिनि ऐं उहे तहरीरूं आहिनि जेके जतोई साहब 1 यूनिट ज़माने में, मां तव्हांखे हिकिड़ो वाक़ियो ॿुधायां, पलीअ साहब असांखे ॿुधाईंदो हो त हिन में हिकिड़ो पंफलेट आहे जेको जस्टिस उन जे ख़िलाफ़ पंफलेट, उनजो फ़ैसिलो आयो। जतोई साहब पाकिस्तान जो पहिरियों माण्हू हो जंहिं उनजे ख़िलाफ़ कंटेम्प्ट ऑफ कोर्ट तहत माना कंटेम्प्ट कयो हुन, त उहो पलीअ साहब जा उनजो ई शागिर्दनि में हो, उन सां नेतृत्व गॾु हो। त पलीअ साहब चयो मूंखे चई वञि तूं तार करिया उहो पंफलेट, त चई मां नई LLB कई, मां सम्झो त हे त मारिजी वेंदो, हे कोर्ट जे ख़िलाफ़ पियो हेॾो वठे स्टैंड। त पलीअ साहब असांखे लॻो, चई मूंखे मूं हुनखे चयो त हे तो ग़लति पिया कयो, हे त तव्हां ते, चई मूंखे पहिरीं सम्झाई तूं करिया, तुंहिंजो कमु न आहे। चई मां वरी ज़िद कयो, मां सम्झां पियो तुंहिंजे वकील तौरु पियो सम्झां। चई पोइ मूंखे प्यार में जीअं शब्द त वरी चयो, चई पलीअ साहब जो मूंखे चई हाणे छा तोखे भला चमाट हलाया, इहो वञी करे अचु। ही न्यू द कॉन्सिक्वेंसिस। पाकिस्तान जो पहिरियों माण्हू जतोई साहब जंहिं उन खे चैलेंज कयो जस्टिस ऑफ द चीफ जस्टिस। ऐं पोइ हे जेके पंफलेट आहिनि इहे सिंध जे सियासी लिटरेचर जो हिकिड़ो अहम तरीन हिकिड़ो सम्झो त हिकिड़ो ट्रेजर आहे, जेको अॻ में हातिम जतोई साहब शाया कयो हो। जोए साहब हुन मुहाल में लिखियो आहे त हैदर बख़्श जतोई ईअं ई वॾो पंफलेटियर हो जीअं वॉल्टियर पंफलेटियर हो, जीअं रूसो पंफलेटियर हो। छाकाणि त अताब हेठि आयल ॾुखियनि दौरनि में सियासी ऐं फ़िक्री पंफलेट
जिदोजहद जो वॾो सखारो ज़रियो हुआ ऐं सीक्रेट जेके अवामी तहरीकूं थियनि थियूं इनकलाबी उन्हनि जो वॾो वेपन थियनि था। त जब जोए साहब लिखियो आहे त इहे पंफलेट फ़क़ति पंफलेट न आहिनि, इहे इन दर्जे जा आहिनि जीअं इनकलाब फ्रांस खां 9 साल अॻु में खणी गुज़ारे वियो वाल्टियर ऐं रूसो, पर इनकलाब फ्रांस जे हालतूं पैदा करण में जीअं वाल्टियर ऐं रूसो जा पंफलेट हुआ, उहे ई इहे पंफलेट आहिनि। त मुंहिंजे ख़्याल में जेको हिन किताब जो तमामु अहम पासो आहे उहे सभई पंफलेट आहिनि। ऐं तव्हां जॾहिं पढ़ंदव पंफलेटनि में उन में रियासत बहस हेठि आई आहे, पाकिस्तान जो सियासी निज़ाम बहस हेठि आयो आहे, क़ौमुनि जो सवाल बहस हेठि आयो आहे, मुल्क जे आइन जा मसइला बहस हेठि आया आहिनि, सूबनि जी ख़ुदमुख़्तारी बहस हेठि आई आहे, ॿोलियुनि जो सवाल बहस हेठि आयो आहे, मज़हबी सवाल रियासत मज़हब खे जीअं हालांकि हक़ीक़त आहे त अञा इहो मज़हब जो मामिलो घणो ख़राबु जाइ ज़माने थियो, पर उन ज़माने में जतोई साहब पाकिस्तान जी रियासत जे हिन मज़हब जे सां गठजोड़ खे उन में बहस हेठि आंदो आहे, मुलाहियत ते लिखियो आहे उन इन ई किताब में जतोई साहब उन ज़माने जी मुलाहियत ते तमामु वाज़े ऐं बहादुरी सां जुरत सां पंहिंजी फ़िक्री पंहिंजी हिकिड़ी उन सघ सां उन्हनि ते अटैक कयो आहे। त जेके ही ॿियो कैटेगरी आहे जेके दौर वन यूनिट जो आहे, मां सम्झां थो त वन यूनिट जे दौर ते उन दौर खे सम्झणु ऐं उन दौर जी मज़ाहिमत खे सम्झणु ऐं उन दौर जे रद में जेको अवामी ऐं क़ौमी तरक़ी पसंदि नुक़्ते नज़र हो उहो हिननि पंफलेटनि खां सवाइ अभ्यास न करे सघे। इन करे हिन किताब जी अहमियत रुॻो सिंध जे कॉन्टेक्स्ट में न आहे, समूरनि मज़लूम क़ौमुनि जे कॉन्टेक्स्ट में आहे, हिन मुल्क जे समूरनि मज़लूम तबक़नि जे कॉन्टेक्स्ट में आहे ऐं उन्हनि समूरनि बुनियादी सवालनि खे इहे पंफलेट एड्रेस कनि था हिकिड़े आलमाना अंदाज़ में जेके जतोई साहब इन में लिखिया आहिनि। त किताब जो ॿियो भाॻ जेको आहे उहो बज़ाहिर सिर्फ़ु जमहूरियत ऐं वन यूनिट जो त हिकिड़ो दाइरो आहे, उन जे अंदरि हुन उहे सभई सुवाल बहस आंदा आहिनि जेके उन में आहिनि। ऐं टियों हिसो जीअं ज़फ़र साहब चयो उहे मिस्टीरियस आहिनि, मुतफ़रिक़ आहिनि, जंहिंमें कराची जो मामिलो बि आहे, पर असांजे ख़्याल में उहो बि ज़ाहिर आहे तसलसल उन शइ जो आहे। मुंहिंजी सलाह इहा हूंदी त जॾहिं तव्हां ॿियो एडिशन करे शाया थिए हिन में त तव्हां अॻे ई उहो पाण चई विया आहियो त उन्हनि टिनि कैटेगरीज़ खे क्लासीफाई करे छॾियो, छो हिन में उहे मिक्स थी विया आहिनि। मिसाल तर हिन में वन यूनिट वारा पंफलेट अॻिते पुठिते थी विया आहिनि, हारनि वारा पंफलेट बि अॻिते पुठिते थी विया आहिनि हक़नि वारा। इन करे जेकॾहिं इहे ई पंफलेट इन ई तव्हांजी चयल ॻाल्हि मुताबिक़ तव्हां अॻे एडिशन में हिनखे क्लासीफाई करे त वन यूनिट वारा सभई पंफलेट हिकु भाङे में रखो, हारी हक़नि वारा समूरा पंफलेट हिकु भाङे में रखो ऐं मुतफ़रिक़ा जेके पंफलेट आहिनि उहे 3 भाङे में रखो त वधीक सवलाई थींदी। ऐं मजमूई तरह मां हिन ॻाल्हि खे मुकमल कयां त मां सम्झां थो त ही किताब जो शाया थियणु ऐं हिन किताब ते मुकालमो थियणु खपे, हिन ते गुफ़्तगू थियणु खपे। उनजो सबबु इहो आहे त हे नओं नसुल ज़ाहिर आहे जतोई हैदर बख़्श खे ईअं नथो सुञाणे जीअं उनखे सुञाणणु घुरिजे। त इन करे इहे किताब सिंधी में तर्जुमो थियणु खपनि, हे पंफलेट सिंधी में अचणु खपनि ऐं इन्हनि ते मुकालमो थियणु खपे त जीअं अॼोके दौर जूं तहरीकूं, अॼोके दौर जूं तरक़ी पसंदि तहरीकूं, अॼोके दौर जो कारकुन, अॼोके दौर जो शाइर, अॼोके दौर जो अदीब ऐं समाज जो सुजाग माण्हू पाण खे इन सॼे तसलसल सां जोड़े सघे ऐं उन सां पंहिंजी हिकिड़ी नामियाती रिश्तो उहो तालुक़ पैदा करे सघे। त मुंहिंजी नज़र में मां ॻाल्हि ख़तमु कई त जतोई हैदर बख़्श साहब, मां त हमेशह चवंदो बि आहियां सिंधीअ में मूं उन ते तफ़सील सां जतोई साहब ते लिखियो बि आहे, जतोई साहब जी सॼी ज़िंदगीअ ते, उन जे पूरे स्ट्रगल ते, उन जे कयल कम ते। त जतोई हैदर बख़्श मां सम्झां थो त जदीद तरक़ी पसंदि जेका सिंध आहे, जेको तसवुरु आहे उनजो, जेको तसलसल आहे उनजो, जेको उनजो सॼो ई तारीख़ आहे, मां त हमेशह ई चवंदो आहियां त हूअं त घणा ई माण्हू आहिनि जेके ज़ाहिर आहे त उन्हनि सभिनी जे लाइ बेहद एतिराम आहे, पर जतोई हैदर बख़्श, साईं GM सैयद, मोहम्मद इब्राहिम जोयो, रसूल बख़्श बलीजो ऐं शेख फयाज़, इहे उहे माण्हू आहिनि जिन हिन अॼोकी सिंध जे क़ौमी ऐं तरक़ी पसंदि फ़िक्र खे तश्कील ॾियण में ऐं उनखे अवाम सां जोड़ण में, उनखे तारीख़ सां जोड़ण में ऐं तारीख़ खे पैदा करण में बुनियादी किरदारु अदा कयो आहे। त इहो असांजो फ़र्ज़ु आहे त हिन किताब खे पढ़ूं बि, इन किताब ते गुफ़्तगू बि कयूं, इन किताब ते लिखूं बि सही ऐं इन किताब खे अॼोके दौर में रुॻो माज़ी जा दस्तावेज़ न सम्झूं पर उन्हनि खे ज़िंदह डॉक्यूमेंट सम्झूं जिन खे असां अॼोके पंहिंजे दौर जे सुवालनि सां जोड़े सघूं। ऐं बिल्कुलु मूंखे पक आहे त हे असांजी अॼु बि रहनुमाई करण जे क़ाबिल आहिनि ऐं रुॻो हे माज़ी जो दस्तावेज़ न आहिनि। ऐं
इन ॻाल्हि ते मां हिकु दफ़ो वरी डॉक्टर ज़फ़र जुनेजा खे मुबारकबाद ॾियां थो। हिकिड़ी सलाह बि ॾियणु चाहींदुसि जेका हिते चईमांसि उहा इहा त तव्हां जीअं त हिन मौज़ूअ ते हिकिड़ो पेराइतो पंहिंजो तहक़ीक़ी कमु कयो आहे, PhD कई आहे, त 2 किताब तव्हांखे फ़र्ज़ु थो थिए त उहे बि शाया करण जे लाइ पंहिंजी टेबल ते रखो। हिकिड़ो जेको तव्हांजो PhD मक़ालो आहे उहो ज़रूरु शाया करायो किताबी फॉर्म में। ऐं ॿियो जेके इन तहक़ीक़ दौरान जेके बि ओरिजिनल दस्तावेज़ तव्हां मुतफ़रका नज़र मां कढिया आहिनि, जेके तव्हां वटि अवेलेबल हुजनि, उन्हनि खे बि तव्हां कंपाइल करे मुस्तक़बिल जे मुहक़िक़ लाइ शागिर्दनि लाइ गॾु करे, ऐं छो त असांजे समाज में वॾी खोट आहे इन्हनि शयुनि जी, कंहिं बि मौज़ू ते शयूं कयो नथियूं मिलनि। ऐं इन सिलसिले में हिकिड़ो नंढिड़ो कमु मूं बि करे ॾिनो आहे बदर अबड़े साहब वारनि खे। सिंध पेपर्स जे नाले सां मूं अंग्रेज़ी में 8 जुल्द उन्हनि खे तरतीब ॾेई ॾिना आहिनि। सिंध जे तारीख़, सिंध जी ॿोली ऐं सिंध जे सभु अंग्रेज़ी में 8 जुल्द अंग्रेज़ी में आहिनि ऐं 16 जुल्द सिंधी में आहिनि, जेके मूं पंहिंजी टेबल तां मुकमल करे कंपाइल करे ॾेई छॾिया आहिनि। हाणे इदारनि जो कमु आहे, छपरा आहिनि, असां त छपे सघूं नथा। त हीअ जेको ओरिजिनल जेके दस्तावेज़ आहिनि, किताब आहिनि, जेके महफ़ूज़ आहिनि, उन्हनि खे तरतीब ॾेई अॼोके दौर जे शागिर्दनि, अॼोके दौर जे तहक़ीक़ लाइ ईअं साम्हूं आणणु तमामु असांजो बुनियादी फ़र्ज़ु आहे। तव्हांखे मुबारकबाद हुजे, तव्हां शानदार कमु कयो आहे ऐं असांखे पक आहे त इहो कमु हिते बीहंदो कोन, तव्हां असांखे अहिड़ा कम अॻिते ॾींदा रहंदव। वॾी महिरबानी।